चए तो यो हाल कयो आहे अॼु मूं हुनजी ज़िंदगी साफ़ बणाए छॾी आहे। मुंहिंजी ज़बान खे मुंहिंजे साम्हूं बंदि रख। ग़लती जी माफ़ी थी सघे थी, इज़त ते दाग लॻे न त उनजी सज़ा सिर्फ़ मौत हूंदी आहे। मां त पाण खे ख़ुशि नसीब सम्झंदो आहियां, अहिड़ो हमसफ़र साथी मिलियो आहे। असां मिस्कीन आहियूं, ग़रीब आहियूं, जाफ़र जे पुॼण जे लाइ आहियूं। बाबा साईं मूंखे मौला जी ज़ात जो कसम आहे, इहे अचे तंहिं खां विञाए छॾींदो तव्हां। दोस्तों अॼु हिन नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं पाण खे ख़ुशि आमदीद। तव्हांखे मुबारकूं हुजनि हिन ख़ुशख़बरी जो पंहिंजा वेरी जा टीज़र अची चुका आहिनि, जेका तव्हां ॾिठा शुरू में। दोस्तों काफ़ी अरसे खां लगातार आऊं ई तव्हांखे इहा अपडेट ॾींदो आयुसि, पंहिंजा वेरी ड्रामो ईंदो, रियासत ड्रामो ईंदो, उनजा टीज़र अचण वारा आहिनि। तव्हां ॾिठा अखियुनि सां टीज़र अची विया ऐं जेको मां अपडेट ॾींदो आयुसि उहा ई अपडेट क्लियर बि थी। दोस्तों कॾहिं बि असां फेक अपडेट न आहियूं ॾींदा, रियल अपडेट ॾींदा आहियूं। देरि मदेरि या अॻिना पोइना इहो टाइम टेबल थींदो आहे। बाक़ी पंहिंजा वेरी जी जॾहिं खां वठी मां अपडेट ॾियणु शुरू कई आहे, सभु मुंहिंजा वीडियोज़ वञी तव्हां ॾिसो, हिन टाइम ताईं क्लियर पिया आहिनि ऐं पंहिंजे टाइम ते ॾिसो न टीज़र बि अची विया। काफ़ी अहिड़ा यूट्यूबर आहिनि मां ॾिठा आहिनि जेका अहिड़े ड्रामनि जी अपडेट ॾेई रहिया आहिनि जेका ड्रामे जो नालो निशान बि कोन आहे। कुझु बि ॾींहं पहिरियां शकील मरी साहब बि कमेंट कया था ही ड्रामा अचणा आहिनि छा, काफ़ी यूट्यूबर ख़बर ॾेई रहिया आहिनि। जॾहिं मां उहे वञी ॾिठा त उहे ड्रामा नाम निशान ई कोन्हे, फेक अपडेट हली रही आहे काफ़ी अहिड़े चैनलनि ते। बहरहाल नाला न खणंदासीं जेका बि हुजनि। बहरहाल दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त पंहिंजा बि ड्रामो जेको आहे हिन जा टीज़र तव्हां ॾिठा आहिनि, हाणे टियों ऐं चोथों टीज़र ईंदो ऐं उन खां पोइ दोस्तों जेको आहे वरी ॿियो पुरमो ईंदो। पुरमो में सॼी अपडेट क्लियर कट ॿुधाई वेंदी त छा थींदो छा न थींदो, छो त पुरमो अहिड़ी शइ आहे जंहिंमें टाइम टेबल ॿुधायो वेंदो त कहिड़े ॾींहुं ड्रामे जी पहिरीं एपिसोड ईंदी। छो त हिन ड्रामे जी पंहिंजा वेरी जा आख़िरी हिन महीने जे आख़िरी ताईं पंहिंजा वेरी जा प्रोमो बि अची वेंदा ऐं 12 महीने ताईं मुंहिंजो अंदाज़ो ईअं आहे असांजी जेको अपडेट आहे त उन में पहिरियों एपिसोड हलण जा इम्कान आहिनि। ऐं काफ़ी दोस्त हाणे ॾिसी ख़ुशि बि थिया हूंदा। इन ख़ुशख़बरी में असांजे हिन यूट्यूब चैनल शाहिद खोसो वर्क खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। ही अव्हांजो चैनल आहे, हिन ते अव्हांखे बर वक़्तु हर अपडेट मिलंदी रहंदी आहे। ऐं तव्हांखे पूरो इहे टीज़र कीअं लॻा इहो कमेंट सेक्शन में ज़रूरु लिखिजो। सुठा लॻा सुठा न लॻा, ड्रामो कीअं आहे कीअं न आहे। असांखे ज़बरदस्त ड्रामो लॻे थो, धमाके वारो।